रामचंद्र भला दे खबर केड़ा मसला आन गोठ में मसला ये न रस्तो को ना हाओ स्कूल को ना अस्पताल माना सहूलत का बो को ना मसला सब सभई मसला केड़ी सहूलतूं खपन पाण खे सहूलतूं रोड रस्तो खपे तो असांखे ॿियो न त पको न ठहनि सिरनारो ॾिन भला हाओ ऐं ॿियो अस्पताल बि कोन स्कूल हिकिड़ी हुई छपरे ते पढ़ाईंदो मास्तर ईंदो साहब साईं सरदार शाह जो थोरो आहे असां ते उहा बि बंदि कराए छॾी हाओ संधी न्याणी खे चए थो मूं हुनमें गवर्नमेंट स्कूल में दाख़िल कराई आहे पर असां वारा ॿार कढाए छॾी उहा बि बंदि कराए ॿिए पासे शिफ्ट कराए छॾी हाणे चवंदा रोड टिपे ॿी स्कूल में वञो हाणे मेन रोड ते हिते सौ सवारियूं लंघंदियूं असां ॿार कीअं टिपायूं नंढड़ा ॿार कीअं टिपायूं उन्हनि ते हिकिड़ो ऑर्डर करे छॾियो बाबा ईअं ईअं करे छॾियो पोइ बसि स्कूल उहा बंदि थी ॿार सॼो ॾींहुं वेठा आहिनि घर केॾां मोकिलियूं न न घटियूं पकियूं ॿियो कुझु कोन भई तसवर बि कोन असांखे सोच बि कोन त घटी पकी का ॾींदा माना एतिरो असीं सोचे बि नथा सघूं त असांखे घटी पकी ॾियनि जदीद दौर आहे हिन जदीद दौर में त हिननि खे ड्रेनेज करे ॾियणो आहे गटर जूं नालियूं ठाहे ॾियणियूं आहिनि घटियूं पकियूं करे ड्रेनेज उन्हनि खां संदा शहर कोन था थियनि 50 साल थिया आहिनि पीपी हुकूमत कंदे लाणकाणे जी हालत ॾिसो असां त असांजो सांगड़ भला केरु न सुञाणे असांजो पीराणो शहर आहे भला छॾे ॾियो लाणकाणे खे त सुधारियो ऐं संदे खे नवाब शाह खे ॾिसो वञे अस्पतालनि जी हालत ॾिसो गटर खुलिया पिया आहिनि रस्तनि में पाणी पियो आहे असांखे छा ॾींदा केॾा कयूं पैसा सिंध जा पैसा हुआ कंहिंजी ज़ाती जागीर ही बि स्विट्जरलैंड जे अकाउंटनि में पिया आहिनि भरिया पिया आहिनि तुंहिंजा मुंहिंजा पैसा संद आहे बसि पंहिंजो सॼो खून पसीनो उते गॾु थियो पियो आहे हीअ हाणे हिकिड़ो अॼु बीमार थियो आहे हुनखे मोकल मिली वई आहे ॿियो सुभाणे वरी बीमार पवंदो हुनखे मोकल मिली वेंदी हू हुननि पंहिंजो टाइम अयाशियूं करे पूरियूं करे छॾियूं हाणे पोयां हुनजा पुट पिया औलाद पियो खाईंदो हुननि खे सॼो छाजो टेंशन आहे हाणे छा कंदी गवर्नमेंट हुननि खे केस दाख़िल आहिनि या हुननि गिरफ़्तार आहिनि छा कंदी हुननि खे 4 साल जी सज़ा वागी एसी त आहे सज़ा छाजी आहे हुननि खे हे सांगड़ वारे सेंट्रल जेल में रखो त ख़बर पए सज़ा ईअं ॾिबी आहे संदे एसिन में बंगलनि में हिकिड़ो स्पीकर खे सज़ा ॾिनी हुन में एसी लॻी पई आहे नवाज़ शरीफ़ एसी आहे ज़रदारी खे बि एसी आहे पोइ छा आहे सज़ा हिन खे चइबी आहे इहा त कोन्हनि सज़ा उहा भई सांगड़ वारी जेल में रखो या मीरपुर वारी जेल में रखो ख़बर पए वाकई केस आहे मच्छर खाइनि त ख़बर पए बसि ग़रीबनि जो रत चूसे सॼी उमिरि संद अयाशियूं कयूं न हाणे बसि पोयां विया लोड़नि बसि इन मसइले जो हल छा आहे सिंधी माण्हुनि खे छा करणु खपे अव्हांखे छा करणु खपे मसइले जो हल आख़िर तइलीम आहे बसि तइलीम न आहे जहालत घणी आहे तइलीम हिकिड़ी हले न तइलीम हल आख़िरी बसि को हल कोन हिन जो जहालत वधीक आहे अदब आहे कोन इख़लाक़ आहे कोन जेको निसाब पढ़ायो थो वञे दर्सी किताबनि में उहो सही कोन हुनखे सेट करियो वञे उस्ताद कीअं पढ़ाइबो आहे ॿार खे उस्ताद बि बदिलजी विया आहिनि अॻे वारा उस्ताद ई कोन रहिया आहिनि अॻे अदब हूंदो ॻाल्हाईंदो उस्ताद कीअं उथारिबो कीअं विहारिबो ॿार खे हींअर उहा ॻाल्हि ई कोन्हे नाज़रीन मां खे हैरानगी थी हूंदी त ॾिते खान निज़ामाणी जे ॻोठ में रामचंद नाले हिकिड़ो नौजवान हूंदो जेको अहिड़ी फसाद ऐं बलागत सां सचाई बयानु कंदो ऐं वाकई हिन सच ॻाल्हायो त ग़रीबनि जे लाइ त उहे जेलूं ठहियल आहिनि जिन जेलुनि में उन्हनि खे मच्छर खाई उहे जेलुनि मां मरी निकिरंदा आहिनि अमीरनि जे लाइ एयर कंडीशन जेलूं ठहियल आहिनि ऐं हिन नौजवान जेका गुफ़्तगू कई उहो अॼु दौर जो हिकिड़ो अहिड़ो कड़ो सच हुयो जो उहो सच इन शइ खे बि साबित करे थो त सिंध जो नौजवान ऐं सिंध जो माण्हू बेशऊर न आहे बाशऊर आहे बेवस आहे लाचार आहे शऊर हुन वटि आहे पर बेवसी ऐं लाचारी जी हालत में उहो ज़िंदगी गुज़ारे थो हू चवे थो त जेके माण्हू पंहिंजे लाड़काणे खे न सुधारे सघिया आहिनि ऐं जेके नवाब शाह खे न सुधारे सघिया आहिनि उहे सांगड़ खे या असांजे ॻोठ खे किथां सुधारींदा वाकई नाज़रीन ही उहो कड़ो सच आहे जेको असांजे समाज खे सम्झणु घुरिजे असांजी सिंध खे सम्झणु घुरिजे त हिन भील नौजवान जेको हिकिड़े पोइते पियल इलाइक़े में रहंदड़ नौजवान आहे जेको हिकिड़ो नंढड़ो दुकान थो हलाए उहो उन दुकान ते वेही करे ईअं सोचे थो ऐं इहा सिंध जे शऊर जी तमामु वॾी शानदार अलामत आहे त सिंध जे बहिराड़नि में हाणे इन अंदाज़ में सोचणु माण्हुनि शुरू कयो आहे ऐं जॾहिं जॾहिं हिन नौजवान वांगुरु हर सिंधी माण्हू सोचियो त हू पंहिंजा फ़ैसिला अहिड़ा कंदो जो हुननि जे ॻोठनि में मिठो पाणी पीअंदो सुई गैस बि ईंदी ऐं तइलीम बि ईंदी ऐं हिन नौजवान चयो त तइलीम ई मसइलनि जो हल आहे ऐं हिन सरकार तइलीम सां इहो हशर कयो आहे जो हुनजी इमरजेंसी जो त ऐलान करे छॾियो पर हिन ॻोठ मां स्कूल खजी वियो ऐं सिंध जे हज़ारे ॻोठनि मां स्कूल खजी विया उते बिल्डिंगूं किरी रहियूं आहिनि उनजा चापड़ किरी रहिया आहिनि ॿार उस्ताद ज़ख़्मी थी रहिया आहिनि
असां वटि तालीम जो अॼोकी सरकार जो तालीम ॾांहुं जेको रवैयो आहे इहो आहे यूनिवर्सिटियूं मुसलसिल तहरीकुनि जे हवाले आहिनि मुसलसिल जुलूसनि जे हवाले आहिनि उते पंहिंजा मनपसंदि माण्हू वाइस चांसलर मुक़ररु करे उन्हनि खे बहिराननि जे वर चाढ़ियो थो वञे नाज़रीन अॼु हिन शख़्स न रुॻो मुंहिंजूं पर सभिनी ॾिसंदड़नि जूं अखियूं खोले छॾियूं आहिनि त समाज जी असुलु हक़ीक़त छा आहे ऐं उनजो असुलु सच छा आहे